नमस्कार दर्शक बंधु राधे राधे आपण मानकु ओडिया जीके गैलेक्सी यूट्यूब चैनल को स्वागत। आजिर वीडियो रे आमे देखिबा महाशिवरात्रि बा जागर उपलक्षे एक सुंदर रचनाटीए। उपक्रम महाशिवरात्रि हेउछि हिंदू धर्मर एक श्रेष्ठ बा महान पर्व। एही दिन देवदेव महादेवंकु पूजा करा जाए। एहा फाल्गुन मास कृष्ण पक्ष चतुर्दशी दिन पालन करा जाए। साधारणतः शिव को प्रसन्न करिबार 10 गोटी व्रत अछि। सेथि मध्यरु शिवरात्रि व्रत सर्वश्रेष्ठ और सर्वकामप्रद अटे। जाबाली श्रुति अनुसार 10 शैव व्रत मध्यरे एही शिवरात्रि व्रत अत्यंत सिद्धिदायक। केतेक श्रुति अनुसार पुण्य मास माघ मासर माघ स्नान व्रत मध्यरे कृष्ण चतुर्दशी तिथि को एक शिवरात्रि व्रत पालन करा जाए बोली वर्णना थिले मध्य फाल्गुन मास कृष्ण चतुर्दशी तिथि रे पालन करा जाउथिबा शिवरात्रि व्रत को सर्वश्रेष्ठ भावे ग्रहण करा जाए। भारतर विभिन्न स्थान रे थिबा समस्त शैव क्षेत्र रे एही पर्व बेस भक्ति और उल्लासर सहित पालित होइथाए। शिवरात्रि काहेकि पालन करा जाए? देवदेव महादेवंक द्वारा एही दिन संसार प्रकट होइथिला बोली लोके विश्वास करिथांती। पुराणर अन्य एक आख्यान अनुसार देव और असुर मानक द्वारा समुद्र मंथन समय रे सेथिरु बाहरी थिबा समस्त विष को शिव पान करी धरा को एक आसन्न विपदरु उद्धार करिथिले। एही विष को पान करिबा परे विषर ज्वाला रे से मूर्छा होई जाइथिले। तांकर संज्ञा न फेरिबा पर्यंत देवगण और शैव वृंद अखंड प्रदीप जळी उजागर बसिथिले। सेही दिन को मने पकाई श्रद्धालु माने महाशिवरात्रि पालन करिथांती। फाल्गुन कृष्ण चतुर्दशी दिन शिव लिंग भावरे आविर्भूत होइथिबारु प्रतिवर्ष एही दिन को महाशिवरात्रि भावरे पालन करा जाए। शिवरात्रि किपरि पालन करा जाए? शिवंक पूजा उपासना निमंते सोमवार प्रत्येक पक्षर चतुर्दशी तिथि और शिवरात्रि सर्वोत्कृष्ट। अन्य देवतांक पूजा दिन रे हेउथिबा बेले एही पर्वरे भगवान शिवंकर पूजा राति रे होइथाए। व्रताचारी माने उक्त दिन रे उपवास रहंती और संध्या रे शिव मंदिर जाई अखंड दीप जाली उजागर रहंती। सेही रात्रिर 4 प्रहर रे दीप जालिबा सहित शिवंकर पूजा सहित ओम नमः शिवाय पंचाक्षर मंत्र जप करा जिबार विधि रहिछि। शिवरात्रि को 4टी प्रहर रे संपन्न करा जाए। प्रत्येक प्रहरर समय 3 घटिका। प्रथम प्रहर बा संध्या समय रे शिवलिंग को दुग्धरे अभिषेक करा जाए। द्वितीय प्रहर बा संध्यार परवर्ती समय रे लिंग को दही रे अभिषेक करा जाए। तृतीय प्रहर बा घोर रात्र समय रे शिवलिंग को महुरे अभिषेक करा जाए। रात्रर शेष प्रहर समय रे शिव मंदिरर चूड़ा देश को महादीप उठा जाए। रात्रर प्रत्येक प्रहर रे शिवलिंग को पुष्प पत्र एवं फल आदि प्रदान करा जाई उपासना करा जाए। एही दिन हिंदू नर नारी शुद्धपूत भावरे उपवास पूर्वक अखंड दीप जाली रात्रि उजागर रही व्रत पाळुथिबारु एहाकु जागर ओषा बा जागर व्रत मध्य कुहा जाइथाए। आत्म कल्याणर रास्ता को परिष्कार करिबा पई अखंड सजागता और ज्ञानर आलोक ए दुईटीर आवश्यकता रहिछि बोली एई पर्व शिक्षा देइथाए। मझिराती को मंदिरर शिखर को विशाल महादीप निया जाए। ताहाको दर्शन करी भक्त माने विह्वल हुअंती। परदिन स्नानादि समापन करी भक्त माने सेमानंक उपवास भंग करंती। शिवरात्रि पालन पछर कहानी। शिवरात्रिर महिमा संपर्क रे महाभारतर शांति पर्व रे कथित अछि जे पितामह भीष्म सरसज्जरे थाई धर्मोपदेश देला बेले महाशिवरात्रि पालन संपर्क रे इक्ष्वाकु वंशर राजा चित्रभानुंक कहानी उद्धार करिथिले। जम्बूद्वीपर राजा चित्रभानुंक स्त्री थरे शिवरात्रि उपवास पालन करिथिले। से समय रे ऋषि अष्टवक्र राजा दरबार को आसी राजांको एही दिवस पालनर कारण पुछा करिथिले। राजा जातिस्मर थिबारु निज पूर्वजन्मर कहानी वर्णना कले। पूर्वजन्मरे सुस्वर नामरे जणे शिकारी थिले। दिने बणरे बुलु बुलु संध्या हेला। निज कुटीर को फेरी न पारी राति रे हिंस्र जंतुंक कबळरु रक्षा पाइबा पई से निकटरे थिबा बेल गछ उपरकु चढ़ी गले।
ରାତି ସାରା ବେଲପତ୍ର ଛିଡ଼ାଇ ତଳକୁ ପକାଇବା ସହ ନିଜ ପରିବାର କଥା ଭାବି ଲୁହ ଝରାଇବାକୁ ଲାଗିଲେ। ତାଙ୍କ ଅଜାଣତରେ ସେହି ଲୁହ ଓ ପତ୍ର ବିଲ୍ୱ ବୃକ୍ଷର ପାଦଦେଶରେ ଥିବା ଶିବଲିଙ୍ଗ ଉପରେ ପଡୁଥାଏ। ସକାଳ ହେବାରୁ ସେ ଶିକାର ଧରି ଘରକୁ ଫେରିଲେ। ପ୍ରଥମେ ଜଣେ ଭିକ୍ଷୁକକୁ କିଛି ଖାଦ୍ୟ ଦାନ କରି ନିଜେ ଖାଦ୍ୟ ଗ୍ରହଣ କଲେ। କିଛି ବର୍ଷ ପରେ ତାଙ୍କର ମୃତ୍ୟୁ ହେବାରୁ ସେ ଶୈବଲୋକ ପ୍ରାପ୍ତ ହେଲେ। ଅଜ୍ଞାତରେ ଶିବରାତ୍ରି ଦିନ ଉପବାସ ରହି ଶିବଲିଙ୍ଗ ଉପରେ ବେଲପତ୍ର ଓ ଲୋତକ ସମର୍ପଣ କରିଥିବାରୁ ସେ ଶିବଙ୍କ ପାଖରେ ରହିବାର ସୁଯୋଗ ଲାଭ କରି ପରଜନ୍ମରେ ଚିତ୍ରଭାନୁ ରୂପରେ ରାଜଗାଦି ଭୋଗ କଲେ। ସେ ପୁରାଣର ଅନ୍ୟ ଏକ ଆଖ୍ୟାନ ଅନୁସାରେ ଦେବ ଓ ଅସୁରମାନଙ୍କ ଦ୍ୱାରା ସମୁଦ୍ର ମନ୍ଥନ ସମୟରେ ସେଥିରୁ ବାହାରିଥିବା ସମସ୍ତ ବିଷକୁ ଶିବ ପାନ କରି ଧରାକୁ ଏକ ଆସନ୍ନ ବିପଦରୁ ଉଦ୍ଧାର କରିଥିଲେ। ଏହି ବିଷକୁ ପାନ କରିବା ପରେ ବିଷର ଜ୍ୱାଳାରେ ସେ ମୂର୍ଚ୍ଛା ହୋଇଯାଇଥିଲେ। ତାଙ୍କର ସଂଜ୍ଞା ନ ଫେରିବା ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଦେବଗଣ ଓ ଶୈବବୃନ୍ଦ ଅଖଣ୍ଡ ପ୍ରଦୀପ ଜାଳି ଉଜାଗର ବସିଥିଲେ। ସେହି ଦିନକୁ ମନେ ପକାଇ ଶ୍ରଦ୍ଧାଳୁମାନେ ଶିବରାତ୍ରି ପାଳନ କରିଥାନ୍ତି। ବ୍ରତାଚାରୀମାନେ ଉକ୍ତ ଦିନରେ ଉପବାସ ରହନ୍ତି ଓ ସନ୍ଧ୍ୟାରେ ଶିବ ମନ୍ଦିର ଯାଇ ଅଖଣ୍ଡ ଦୀପ ଜାଳି ଉଜାଗର ରହନ୍ତି। ସେହି ରାତ୍ରିର 4 ପ୍ରହରରେ ଦୀପ ଜାଳିବା ସହିତ ଶିବଙ୍କର ପୂଜା ସହିତ ନାମ ଜପ କରାଯିବାର ବିଧି ରହିଛି। ଗୁରୁଦତ୍ତ ନାମ ଜପର ମଧ୍ୟ ବିଧି ରହିଛି। ଯିଏ ଗୁରୁ କରିନଥିବ ସେ ଶିବଙ୍କର ଅଷ୍ଟନାମ ଯଥା ଭବ, ସର୍ବ, ରୁଦ୍ର, ପଶୁପତି, ଉଗ୍ର, ମହାନ, ଭୀମ, ଈଶାନ ମଧ୍ୟରୁ ଯେକୌଣସି ନାମ କିମ୍ବା ଓଂ ନମଃ ଶିବାୟ ପଞ୍ଚାକ୍ଷର ମନ୍ତ୍ର ଜପ କରିପାରିବ। ଉପସଂହାର: ସାରା ଭାରତବର୍ଷରେ ଥିବା 12 ଜ୍ୟୋତିର୍ଲିଙ୍ଗ ସହିତ ଆମ ରାଜ୍ୟ ଓଡ଼ିଶାରେ ମଧ୍ୟ ଶିବରାତ୍ରି ପର୍ବ ମହା ଆଡମ୍ବରରେ ପାଳନ କରାଯାଏ। ଆମ ଓଡ଼ିଶାର ଭୁବନେଶ୍ୱରର ଲିଙ୍ଗରାଜ ମନ୍ଦିର, ପୁରୀର ଲୋକନାଥ ମନ୍ଦିର, ଢେଙ୍କାନାଳର କପିଳାସ ମନ୍ଦିର ଓ ଆରଡିଠାରେ ଆଖଣ୍ଡଳ ବାବାଙ୍କ ମନ୍ଦିରରେ ଶିବରାତ୍ରି ଉତ୍ସବ ମହା ସମାରୋହରେ ପାଳନ କରାଯାଇଥାଏ। ଏଠାରେ ବହୁ ଯାତ୍ରୀଙ୍କ ସମାଗମ ହୋଇଥାଏ। ବିଭିନ୍ନ ସ୍ଥାନକୁ ଯାତ୍ରୀ ଯିବା ଆସିବାରେ ସରକାରଙ୍କର ରାଜସ୍ୱ ବଢ଼େ। ଲୋକନାଥଙ୍କୁ ଅର୍ପିତ ରହଣି ଭୋଗ ପୁରୀରେ ପାଳିତ ଜାଗରର ପ୍ରଧାନ ବିଶେଷତ୍ୱ। ସାରା ଭାରତବର୍ଷର ଲକ୍ଷ ଲକ୍ଷ ଶିବ ଭକ୍ତ ଶିବରାତ୍ରି ପର୍ବକୁ ଅତ୍ୟନ୍ତ ଭକ୍ତି ଓ ନିଷ୍ଠାର ସହିତ ପାଳନ କରନ୍ତି। ତେବେ ଦର୍ଶକ ବନ୍ଧୁ, ଆପଣମାନଙ୍କୁ ଏହି ସୁନ୍ଦର ରଚନାଟି କେମିତି ଲାଗିଲା କମେଣ୍ଟ ମାଧ୍ୟମରେ ନିଶ୍ଚୟ ଜଣାଇବେ।